ज्वजलपा, नमस्ते। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि महर्जन सरिश्मा। जि बेजना महर्जन। थौं नेपाल संवत् 1140 दँ गुंलागा पञ्चमी शनिबाःया दिं, अले 2077 श्रावण 24 गते, अले 2020 अगस्त 8 तारिख खः। अझं ठेगान मदुनि इम्बोट्स नम्बर। येँ निवाः न्ह्यः सुरु याःगु इम्बोट्स नम्बर प्लेट गबलय् तक इनेगु धकाः सरकारं क्वःछी मफयाच्वंगु दु। इम्बोट्स नम्बर प्लेटया निंतिं आवेदन बीपिनिगु ल्याःया आधारय् नम्बर प्लेट बीगु ई क्वःछीगु खँ धाःगु दु। यातायात व्यवस्था विभागं धाःगु दु, आः बागमती प्रदेशय् फुक्क कथंया सवारी साधनय् इम्बोट्स प्लेट वितरण यायेगु ज्या न्ह्याके धुंकूगु खँ नं विभागं धाःगु दु। इम्बोट्स नम्बर प्लेट कायेगु निंतिं दकलय् न्हापां सवारी धनी आःतकया राजस्व चुक्ता यायेमाः। शुक्रबार येँ जक 92 म्ह संक्रमित। लिपांगु 24 घण्टाया दुने स्वनिगलय् 106 जना कोरोना भाइरस संक्रमित पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालय कथं येँ 92 म्ह संक्रमित पुष्टि जूगु दुसा यलय् 10 म्ह, येँ 10 म्ह व ख्वपय् प्यम्ह संक्रमित पुष्टि जूगु दु। येँया टेकु महाबौद्ध एरिया सिल याइगु, गन संक्रमण अन सिल, स्वनिगःया सिडिओया निर्णय। स्वनिगलय् मानवीय गतिविधि व वये वने यायेगुलिं थप कडाइ याइगु जूगु दु। तर तत्काल लकडाउन धाःसा मजुइगु प्रमुख जिल्ला अधिकारीपिन्सं धाःगु दु। स्वनिगलय् कोरोना संक्रमण अप्वये धुंकाः वइगु दिनय् रणनीति तयार यायेत स्वनिगःया येँ, यल व ख्वपया सिडिओपिनिगु बैठक च्वंगु दु। येँया सिडिओ जनक राज दाहालं धाःगु दु, गन गन संक्रमण अप्वः खने दुगु दु, उगु क्षेत्रयात सिल यायेगु निर्णय जूगु दु। वय्‌कथं येँया टेकु महाबौद्ध एरियाया सिल यायेत्यंगु दु। जिल्ला प्रशासन ज्याकुथिं नं अत्यावश्यक बाहेकया सेवा पनेगुलिं सहमति याःगु दु। सपिङ मल, व्यापारिक प्रतिष्ठानय् स्वास्थ्य सुरक्षाया मापदण्ड पालना जूगु व मजूगु चेक जाँच यायेगु, पालना मयासें सञ्चालन जूगुयात बन्द यायेगु सहमति नं स्वंगू जिल्लाया सिडिओपिन्सं याःगु दु। स्वनिगःया स्वंगू जिल्ला च्वंगु क्वारेन्टिनयात आइसोलेसन सेन्टरय् दयेकेगु प्रस्ताव गृह मन्त्रालयपाखें कोभिड-19 संकट व्यवस्थापन सेन्टरय् छ्वयेगु निर्णय नं स्वनिगःया सिडिओपिन्सं सहमति याःगु दु। पाटन अस्पतालय् कोरोना संक्रमणपाखें निम्ह सित। कोभिड-19या संक्रमणपाखें शुक्रबार थप निम्ह मनूत सीगु दु। पाटन अस्पतालया आइसियु सःवासः याकाच्वंपिं 45 दँया मिजं व 41 दँया मिसा सीगु खः। सर्लाहीया 45 दँया मिजंयात खिचा न्याःगु खः व 19 गते अस्पताल भर्ना जूगु खः। आइसियु सः भर्ना जूम्ह वया इन्सेफ्लाइटिसया तकं वासः जुयाच्वंगु खः। उम्ह मनू शुक्रबार सुथय् 8 ताःत्या इलय् सीगु खः। अथे हे रूपन्देही सुनौलीया 41 दँया मिसायात नं 19 गते हे अस्पताल भर्ना याःगु खः। पाठेघरया क्यान्सर व निमोनिया ल्वगिं उम्ह मिसा नं वासः याइगु झ्वलय् 11 ता इलय् सीगु स्वास्थ्य ज्याकुथि यलया प्रमुख डाक्टर खगेश्वर गोलालं जानकारी ब्यूगु दु। नागढुङ्गां येँ दुहां वयेत घुस नकेत स्वःम्ह ज्वन। नागढुङ्गां येँ दुहां वयेगु निंतिं प्रहरीयात घुस नकेत्यंम्ह छम्हय्‌सित ज्वंगु दु। नागार्जुन नगरपालिका 6 दुम्ह 33 दँया अनिल महर्जनयात प्रहरीं थथे ज्वंगु खः। महर्जन बिहिबार सुथय् 7 बजे धादिङ येँ बा 3 ख 3101 नम्बरया सवारी साधनय् वःगु खः। सवारी पास मदुगुलिं प्रहरीं महर्जनत धादिङ लित छ्वयेगु त्यंगु खः। उगु हे इलय् महर्जनं 1000 दां खल्ति लिकानाः प्रहरीयात बीत स्वयेवं महानगरीय प्रहरी वृत्त थानकोटं ज्वंगु खः। महर्जनया विरुद्ध मुलुकी अपराध सहि 2074 कथं आवश्यक अनुसन्धान व कारवाही यानागु वृत्तं न्ह्यथंगु दु। भदौ 1 गतेनिसें ब्वनेकुथि चाय्‌केगु तयारी अलमलय् लात। स्वनिगःया तत्तर पूर्वी भेगया स्थानीय तहले भदौ 1 गतेनिसें शैक्षिक संस्था चाय्‌केगु तयारी याःगु खःसा कोरोना भाइरस संक्रमण न्हिया न्हि थें अप्वः जुजुं वनाच्वंगुलिं थ्व इलय् अलमलय् लाःगु दु। ब्वनेकुथि चाय्‌कूसां अभिभावकतय्‌सं थः मस्तय्‌त छ्वया महइगु स्थिति जूगुलिं आः मेगु लँपु छु जुइ धइगु खँय् बिचाः यायेमाःगु स्थिति लाःगु दु। स्थानीय तह सञ्चालन ऐन 2074 कथं माध्यमिक तह तकया शिक्षा व्यवस्थापन यायेगु दायित्व स्थानीय तहयाके दु। तर थ्व इलय् छु यायेगु धइगु सम्बन्धय् केन्द्रीय तहपाखें याकनं निर्णय यायेमाःगु खँय् स्थानीय निकायं नं बः ब्यूगु दु। अदालती ज्या अःपुकेत किपू नगरपालिकां भू सेवा केन्द्र सञ्चालन याइगु। मालपोत कार्यालय कलंकी भू सम्बन्धी छेँ, जग्गा पास, नामसारी फुकुवा थें जाःगु ज्या आः इन्टरनेटपाखें जुइगु जूगुलिं थज्याःगु ज्या अःपुकेगु लागि स्थानीय सरकार किपू नगरपालिकां थ्व सेवा सञ्चालन यायेत्यंगु दुसा आः दकलय् न्हापांगु चरणय् किपू नगरपालिकापाखें भू सेवा केन्द्र संस्थापना यानाः थ्व ज्या सुरुवात यायेत्यंगु दु। थुकिया निंतिं माःगु अनुमति पत्र मालपोत अधिकृत कलंकीया प्रमुख श्री टेकराज अर्यालं साउन 21 गते बुधबाः किपू नगरपालिकाया मेयर रमेश महर्जनयात छगू ज्याझ्वःया दथुइ हस्तान्तरण याःगु दु। उगु ज्याझ्वलय् मालपोत नियमावली 2036 नियम 23 क बमोजिम भू सेवा केन्द्र सञ्चालन यायेत किपू नगरपालिकायात अनुमति पत्र लःल्हाःगु खः। थुकिया लागि सेवाग्राहीं थःत माःगु सेवा लागि नगरपालिकाय् निवेदन बी माःगु व उकिया आधारय् निश्चित शुल्क कयाः नगरपालिकां दक्व विवरण भरे यानाः उकिया प्रिन्ट उपलब्ध यानाबी। उगु प्रिन्ट कयाः तप्यंक मालपोत कार्यालय कलंकी वनाः थःगु ज्या याये फइ। थुगु ज्याया सेवाग्राहीपिनिगु ई व ध्यबा तकं बचय् जुइगु धकाः धाःगु दु। किपूया 2 वडा माक्वाचा जंगलय् हाइकिङ मार्ग निर्माण। किपू नगरपालिकाया मुक्कं 10गू वडा मध्ये प्राकृतिक रूपं आपालं जग्गा जमिन दुगु वडा खः 2 वडा व 4 वडा। थुगु वडाया आपालं प्राकृतिक रूपं पर्यटनया विकास अप्वये फइगु लँपु आपालं खने दु। थ्व हे सम्भावनायात वाःचाय्काः किपू नगरपालिका 2 वडाया वडा अध्यक्ष लिसें किपू नगरपालिकाया पर्यटन सांस्कृतिक सम्पदा विभाग प्रमुख रमेशमान डंगोलं थःगु 2 वडा दुने लाःगु द्यःध्वाखा माक्वाचा जंगल परिसरय् हाइकिङ मार्ग निर्माण यानाच्वनादीगु दु। चन्द्रागिरी नगरपालिका व किपू नगरपालिका सिमाना कथं दुगु मूल खुसिया च्वसं किपू गुम्बा विपश्यना ध्यान केन्द्र क्वसं माक्वाचा जंगल परिसरय् थुकथं हाइकिङ मार्ग निर्माणया विषयय् किपू 2 वडाया वडा अध्यक्ष रमेशमान डंगोलं जंगलया संरक्षणया निंतिं आन्तरिक व बाहिरया पर्यटकपिन्त आकर्षित यानाः किपूया पर्यटन विकासय् टेवा बीगु आजु हे हाइकिङ मार्ग निर्माण यानाच्वंगु जानकारी बियादीगु दु। वडा अध्यक्ष डंगोलं प्रधानमन्त्री रोजगार ज्याझ्वः अन्तर्गत वःगु बजेटं स्थानीयपिनिगु श्रम छ्यलाः उगु हाइकिङ मार्ग निर्माण यानाच्वनागु जानकारी बियादिसें हाइकिङ मार्ग निर्माणया निंतिं आः आर्थिक बजेट अभाव जुयाच्वंगु खँ नं कनादीगु दु। भाजु डंगोलं किपू नगरपालिकाया नं आर्थिक ग्वाहालि कयाः हाइकिङ मार्ग निर्माण यानाच्वंगु जानकारी बियादीगु दुसा छुं छुं ग्वाहालिमि संघ संस्था लिसें जानाः पूवंकेगु आजु दुगु खँ नं कनादीगु दु। भारतया केरलाय् एयर इन्डिया विमान दुर्घटना। भारतया केरला कोझिकोडे दुबईं वःगु एयर इन्डिया शुक्रबार बहनी भारतीय ई कथं 7 बजे जुयाः 51 मिनेटय् विमान दुर्घटना जूगु दु। कलकत्ताया एयरपोर्टय् ल्यान्ड याइगु झ्वलय् थथे विमान दुर्घटना जूगु खँ भारतीय समाचार माध्यमं न्ह्यथंगु दु। मुक्क 191म्ह यात्रुत ज्वनाः वःगु उगु विमान एयरपोर्टय् ल्यान्ड याइगु झ्वलय् चुलंया पिने वंगु खः। आःतक सीदुगु कथं विमान चालक सीगु दु। आः उद्धार यायेगु ज्या जुयाच्वंगु दु। रुसयात डब्ल्यूएचओया इनाप। विश्व स्वास्थ्य संगठनं कोरोना भाइरसया खोपया अनुसन्धान व उत्पादन याना वयाच्वंगु रुसयात निर्देशन पालना यायेत इनाप याःगु दु। रुसं कोरोनाया खोप उत्पादन सुरु यायेगु घोषणा यायेवं संगठनं सुरक्षित व प्रभावकारी खोप उत्पादन यायेगु निंतिं क्वःछिनातःगु मापदण्ड व निर्देशन पालना यायेत इनाप याःगु खः। रुसं वइगु अक्टोबरनिसें प्रयोगय् हयेकथं म्होतिं नं 3गू करोड डोज खोप उत्पादन यायेगु घोषणा याःगु खः। थौंया नेपाल भाषा।